अन्योन्य ब्राह्मण सहायेन एकादश रुद्राभिषेचनम् एकादश रुद्राभिषेकपूर्वक मोक्षणम् अभिषेचनं दर्शये చేతితో సహా పొద్దున మిగతా కలసంలో నీళ్లు ఎలా ఒక గ్లాస్ వీటి తీసిస్తుంటారు స్ఫటికలింగం ఉంది కాబట్టి అందరూ అభిషేకం చేయొచ్చు. एक मिनट भैया, everybody can be maintain some silence because of the fans. We cannot hear what they are saying. So if you want to enjoy the puja, we have to maintain pin drop silence. Bhaiya just mentioned something that everybody could do abhishekam, but I didn't understand the steps. So sorry Bhaiya, you'll have to repeat. While he is doing abhishekam here, ఇక్కడ ఈయన ఒక్కరే చేస్తారు ఒక కలశంలో డూయింగ్ ప్రోక్షణ. ఎందుకంటే ఇక్కడ అందరం మనం అభిషేకం అసలు ధారాళంగా చేయాలి కాబట్టి దే విల్ హెల్ప్. ఈ మిగతా కలిసిన నీళ్ళు ఒక్కొక్క అందరికి ఒక గ్లాస్ లో తీసుకొని వస్తారు. మనం అక్కడ స్ఫటికలింగం ఉందన్నమాట. స్ఫటికలింగం మీద మీరు అభిషేకం చేయొచ్చు లక్షణంగా. ప్లీజ్ కమ్ అండ్ క్యూ. ఒక్కొక్కళ్ళు వచ్చేసి బయట Bhaiya, abhishekam everybody can do, right? Even if they had their lunch. कब कर सकते बोल रहे बोल रहे Actually, chair puja it's not straight, but it is covering it all. Straight angle ledu, but it's covering it all. देखो भवानी शंकराभ्यामः आसनं समर्पयामि। भवे भवेन भवे भव समान भवानी शंकराभ्यामः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि। भगवद्भवाय नमः। भवानी शंकराभ्यामः स्नानं समर्पयामि। वामदेवाय नमः। स्नानं ओम अस्य श्री रुद्रस्य प्रश्नस्य अघोरतिः अनुष्ठुप्छन्दः संकर्षणमूर्ति स्वरूपो योऽसावादितः परमपुरुषस्य एष रुद्रदेवता नमः शिवायेति गीतं शिवतरायेति शक्तिः महादेवायेति गीतं श्री अग्निहोत्रात्मने अंकुशाभ्यां नमः। दशपूर्णमास्यात्मने दक्षिणीभ्यां नमः। यादर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः। तिरुगुणपशुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः। ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः। सर्वगणत्वात्मने गणगणपुषाभ्यां नमः। अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः। दशपूर्णमासात्मने शिरसे स्वाहा। चातुर्मास्यात्मने शिखायै वशिष्ठ। तिरुगुणपशुबन्धात्मने कवचाय ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वशिष्ठ। सर्वगणत्वात्मने अश्वाय वशिष्ठ। भूर्भुवस्वरोदितिरिक्तः ध्यानम् आपाताळनहस्तरान्तर्भुवनं ब्रह्माण्डमाविस्फुरत्। ज्योतिष्पाटिकलिङ्गमौलिर्यस्पूर्णेन्दुवातामृतैः अशोकापुरमेकमीशमंशं विद्वानुवाकाञ्चपञ्च न्याये दीक्षितसिद्धये द्रौपदं विप्रो विषिञ्चेच्छिवम्। ब्रह्माण्डव्याप्तदेहा भसितहिमरुचा भासमाना भुजङ्गैः
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिस्सीदसादनम् श्रीमहागणाधिपतये नमः। यश्च मे मयश्च मे प्रियश्च मे सुभावश्च मे कामश्च मे सौख्यश्च मे भद्रश्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे क्रमणश्च मे यन्ताश्च मे भक्ताश्च मे क्षेमश्च मे गुणश्च मे विश्वश्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रश्च मे सूच्च मे प्रसूच्च मे धीरश्च मे लयश्च मरुतश्च मे मृतश्च मे यश्वश्च मे नामयश्च मे जीवात्मश्च मे दीर्घायुश्च मे नमश्च मे भयश्च मे सुगश्च मे शयनश्च मे सूषाश्च मे सुदिनश्च मे ओम भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यमौतोऽस्य मे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः या तैषु शिवतमा शिवं बभूव ते धनुः शिवाशरव्याया तव दयानो रुद्रप्रया या ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी दयानस्तनुवाशन्तमया गिरिशन्ताभिलाकशी या विशुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवां गिरित्रतां कुर्माहितुं श्रियं पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छावतामसि यथा नः सर्वमिज्जगत यश्मतं सुमना असत् अध्यपोषदधिभक्तान्तरतमो दैव्यो विशक् अहीगश्च सर्वाण्यभयन् सर्वाश्रयातु धान्यः असौ यस्ताम्रो अरुणोदभक्तुः मङ्गलः ये चेमाकं रुद्रा अवितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैशाखं हेडयीमहे असव्यो वसत्पतिनीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपादुषन्नदुषन्नुदहार्यः उदैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अतो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करं नमः प्रमुच्च तन्मनस्त्वमुभयोराग्नियोज्याम् याश्च ते हस्तरिषवः भगवो मम अवदत्यदनुस्तगुं सहस्राशशतेषुते निशीर्यशल्यानामुखा शिवो नः सुमना भव विद्यन्दनः कपद्दिनो विशल्योपानवागुं कुत अनेशन्नस्येषव आभुरश्च निषङ्गतिः या ते हेतुर्मीडुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्वायुधाय नादताय विष्णवे उपाभ्यामुदते नमो बाहुभ्यां प्रवदन्मने हरिते नत्मनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो यैषिस्तवारे अस्मन्निवेदितम् नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्चपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्पिञ्जराय द्विषीमते पतीनां पतये नमो नमो पद्मशाय दिव्याभिनेन्नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाभिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्मये पारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः घोषाय गणदयते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये नमः नमः सामानाय निर्व्याधिनां
वाजिनीनां पतये नमो नमः ककुबाय निषङ्गिने सेनानां पतये नमो नमो निषङ्गिने श्रीमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निषेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रीकाभ्यो निगादं सद्यो मुष्टतां पतये नमो नमो निमध्यो नक्तञ्चरप्रगृन्तानां पतये नमो नमः गिरिजाय गुरुजानां पतये नमो नमः श्रीमध्यो धन्वाभ्यस्तवो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यस्तवो नमो नमः आयच्छद्भ्यो विसितभ्यस्तवो नमो नमो शक्भ्यो विद्यभ्यस्तवो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यस्तवो नमो नमः शक्भ्यो दाभ्यस्तवो नमो नमः श्रीष्ठभ्यो दावभ्यस्तवो नमो नमः समाभ्यः सभापतिभ्यस्तवो नमो नमः अश्वेभ्यो अश्वपतिभ्यस्तवो नमः नमाभ्यादिनीभ्यो विविध्यन्तेभ्यश्च वो नमो नमः गणाभ्यश्च वो नमो नमो सेभ्यो उत्तपतिभ्यश्च वो नमो नमो प्रातेभ्यो प्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो माध्याक्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रसिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यश्च वो नमो नमः शत्रुभ्यः सङ्ग्रहीतृभ्यश्च वो नमो नमः रक्षभ्यो रचकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः भ्यश्च वो नमो नमो मृगयुभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च नीलकण्ठाय च नमः कवर्धिने च व्यक्तकेशाय च नमः सहस्राय च सबको दे सकते हैं सबको दे सकते हैं थोड़ा ड्राई हो दोबारा से स्वाय च वामनाय च नमो मुझे लगा इसे भगवान को चढ़ाने को उनको पूछ लिया ఇదేం చేయాలి అడగండి కళాశాల నుంచి వచ్చాయి कुछ पीते हैं नारियल पानी ऐसा बड़ी मम्मी डाल दो वर्मिणे च वरुदिने च नमो बिल्विने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च अनन्याय च नमो दुष्टवे च प्रभुषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने च श्रुतिमते च नमस्तीक्ष्णे च वेशायुधिने च नमः स्वायुधाय च सुब्रह्मणे च नमः श्रुत्याय च पथ्याय च नमः काट्याय च दीप्याय च नमः सूर्याय च सरस्याय च नमो नाट्याय च वैसन्ताय च नमः पूज्याय च भव्याय च नमो वश्याय च वश्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईन्द्रियाय च तप्याय च नमो वाद्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तवाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शङ्काय च पशुपतये च नमः रुद्राय च भीमाय च नमो अग्रे वधाय च दूरे वधाय च नमो अस्त्रे च हनीय च नमो मृत्युरेभ्यो हरितेभ्यो नमस्ताय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्काय च नमः शिवाय च शिवतराय च नमः श्रीकाय च पूज्याय च नमः वार्याय च वार्याय च नमः करणाय च करणाय च नमः आचार्याय च वार्याय च नमः शिष्याय च
गोप्याय च रजस्याय च नमः शुक्याय च हरित्याय च नमः गोप्याय च लभ्याय च नमः पूर्व्याय च शून्याय च नमः पण्याय च वंदनाय च विघ्नते च नमः किलते च प्रकिलते च नमो वक्तिकेभ्यो देवाभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिष्टकेभ्यो नमः हरेभ्यो नमः आमी भक्तेभ्यः कामे अंतसस्पते दरिद्रन्नीललोहिता येषां पुरुषाणां येषां पशूनां मा वेद्मा रोगो येषां किञ्चनामवत् याते रुद्र शिवा तनो शिवा विश्वा वेशनी शिवा रुद्रस्य वेशनी तया नो मृडजीवसे निवागं रुद्राय तपसे तपत्तिने क्षयत्रीराय प्रवरामहे पतिं यक्षन् पुराणो रुद्रोतनो वयस्विराय यच्चन्त्यो समन्वाय देविता तदस्यामतवलिप्रणीतो मानो महान्तमुतमानो अर्धकं मानो क्षन्तमुतमानो शिखं मानो वदीर्घितरं मोदमातरं प्रियामानस्तर्वो रुद्रईर्षः मानस्तोके तनये मानो भोजमानो अश्वेषुरीर्षः वीरान्मानो रुद्रवादिनो वदीर्हविष्मन्तो नमसा विधेमते आराध्ये गोघ्नौकपूर्णशक्ने क्षयत्रीराय नमस्ते अस्तु रक्षाजनो अधिकदेव भूयः जनशतपयश्चद्विपरः सुधिष्ठुरङ्गतसयुवानमुरन्नभीमं राचरित्रे रुद्रस्तमानो मन्यते अस्मन्दिवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य एतद्भुनक्तु परित्वेषस्य दुर्मतिरगायो अवस्थिरामगवद्यस्तनुष्वमी तत्लोकाय तनयाय मृडया नीरश्चमशिवतमसिपोरस्वनाभव अनमे वृक्षाय दण्डिकाय कृत्यं वसान आचर्पिनाकं निर्भृतायै विकृतविलोहित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रगं वेदयोन्यमस्मन्दिवपन्तु ताः सहस्राणि सहस्रधा बाहुभूस्तवहेत्रया आशामीशानो भगवः पराचीनामुखाकृति सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिभूम्याः येषां सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि अस्मिन् मार्गण्डवेत्तरिक्षे भवानि नीलग्रीवाश्रितकण्ठाः सर्वा अधक्षमाचराः नीलग्रीवाश्रितकण्ठादिवगुं रुद्रा उपस्थिताः ये वृक्षेषु तस्मिञ्जरा नीलग्रीवा विलोहिताः ये भूतानामधिपतयो विशिखासक्कबन्धिनः ये अन्नेषु विविश्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये वनाम्पतिरक्षयैलवृतायं विदः ये तीर्थानि प्रचरन्ति सुखावन्तो निशङ्किनः य एतावन्तश्च भूयागंसस्य दिशो रुद्रा विदद्धिरे येषागं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्याग्ने तरिक्षे ये दिव्येषामन्नं पातो वर्षविषमग्नेभ्यो दश प्राचीन दश दक्षिणा दश प्रतीचे दशोदीचेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तेयं विष्णो यश्च नो वेष्टितं भोजं मे ददामि अभिषेक धर्मायो विश्वस्य क्षयति भेषजस्य यक्ष्वा महेशौ मनसाय रुद्रं नमो वृद्धेमसुरन्दुवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वमेशजोऽयं शिवाभिवर्षणः एते सहस्रमयितं वाचा मृत्यो मध्यायान्तवेत् यज्ञस्य मायया सर्वानवयुजामहे मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसि मा विशान्तकः तेनान्येनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि
अग्ना विष्णु सयोजसेवावर्धन्तु वान्दिरः युग्नैर्वाजेभिरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे लीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे शुभश्च मे प्राणश्च मे मानश्च मे ज्ञानश्च मे सुश्च मे चित्तश्च महाधीतश्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे चक्षुश्च मे बलञ्च महोजश्च मे सहश्च आयुश्च मे जरा च आत्मा च मे तनोश्च मे शब्दश्च मे कर्म च मे ज्ञानि च मे स्थानि च मे परोगुंसि च मे शरीराणि च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे भस्मा च मे राहुया च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे बलश्च मे त्रिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे जातं च मे जनिष्यमानं च मे गोत्रं च मे सुकृतं च मे विविधं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यत् च मे सुखं च मे सुपदं च वरुद्धं च वरुद्धिं च मे गुप्तं च मे गुप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे प्रियं च मे भयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे श्रेयश्च मे भक्ष्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे कृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे सोच्च मे प्रसोच्च मे श्रीरं च मे लयश्च मर्दं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामयच्च मे जीवासुश्च मे दीर्घायुत्वं च मे नमित्रं च मे भयं च मे सुगं च मे शयनं च मे शूषा च मे सुदिनं च मे ऊर्ज मे सोमृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधु च मे शक्तिश्च मे सपीतिश्च मे वृषिश्च मे वृष्टिश्च मे चैत्रं च मौद्भिद्यं च मे रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभु च मे प्रभु च मे बहु च मे भूयश्च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे कृषिश्च मे कूयवाश्च मे च मे कृष्ण मे प्रियश्च मे यवाश्च मे आशाश्च मे तिलाश्च मे मुक्ताश्च मे कल्वाश्च मे गोधूमाश्च मे मसुराश्च मे प्रियङ्कवश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे अस्माच मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे शिखताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यं च मे यश्च मे शीशं च मे प्रभुश्च मे श्यामं च मे लोहं च मे अग्निश्च महापश्च मे वीरुधश्च महोषधयश्च मे कृष्णपक्षं च मे कृष्णपक्षं च मे काम्याश्च मे पशवारण्याश्च यज्ञेन कल्पन्ताम् वित्तं च मे वित्तिश्च मे भूतं च मे भूतिश्च मे वसु च मे वसतिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे तश्च महेमश्च मे तिश्च मे गतिश्च मे अग्निश्च महीन्द्रश्च मे सोमश्च महीन्द्रश्च मे सविता च महीन्द्रश्च मे सरस्वती च महीन्द्रश्च मे पूषा च महीन्द्रश्च मे बृहस्पतिश्च महीन्द्रश्च मे मित्रश्च महीन्द्रश्च मे वरुणश्च महीन्द्रश्च मे वरुणा च महीन्द्रश्च मे दासा च महीन्द्रश्च मे विष्णुश्च महीन्द्रश्च मे सुमौ च महीन्द्रश्च मे मरुतश्च महीन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च महीन्द्रश्च मे अन्तरिक्षं च महीन्द्रश्च मे द्यौश्च महीन्द्रश्च मे दिशश्च महीन्द्रश्च मे मूर्धा च महीन्द्रश्च मे प्रजापतिश्च महीन्द्रश्च मे अगुंसश्च मे रश्मिश्च मे दाश्च मे धिपतिश्च महुपागुंसश्च मे अन्तर्याश्च महीन्द्रवायवश्च मे मैत्रावरुणश्च
दिनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे बन्धी च महाग्रहणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे रुद्रश्च मे विक्रांश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्मतीयाश्च मे माहेन्द्रश्च महाविद्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पाग्देवतश्च मे आर्योजनश्च मे इंद्रश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे कृष्णियाश्च मे पुरश्च मे चमसाश्च मे ग्रामाणश्च मे स्मरवश्च मौपर्वाश्च मे दर्पणेश्च मे द्रोणकलशश्च मे वायव्यादिश्च मे पूर्ववृत्तश्च కానీ అలా క్లాక్ వైజ్ రావాలట ఒక్క నిమిషం ఆగరా इंद्रश्च मे अभिधानञ्च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे पदताश्च मे वृद्धश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे धर्मश्च मे रगश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे मेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मे शक्वरीरङ्कुलयोनिश्च मे यज्ञेन कल्पन्तां वृक्ष मे सामश्च मे सोमश्च मे यजुश्च मे दीक्षा च मे तपश्च मरुतश्च मे अनञ्च मे सोमात्रयो विश्वावृहद्रधन्तरे च मे यज्ञेन कल्पेताम् सर्वाश्च मे वत्साश्च मे त्रयविश्च मे त्रयविश्च मे त्रिव्यवाश्च मे दिव्यौहीश्च मे पञ्चाभिश्च मे पञ्चाभिश्च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्साश्च मे तुर्यवाश्च मे तुर्यौहीश्च मे पष्टवाश्च मे पष्टौहीश्च महुक्षाश्च मे वशाश्च मरुषभश्च मे देहश्च मे नड्वाश्च मे धेनुश्च आयुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पताम् अपानो यज्ञेन कल्पताम् ज्ञानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् श्रोत्रं यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाक् यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एकाच मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च मे एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतुस्रश्च मे षोडश मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे षड्विंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे षट्चत्वारिंशच्च मे पादश्च प्रथमश्च विदश्च क्रतुश्च शुभश्च मूर्धाश्च व्यग्नियश्चाञ्जायनश्चाञ्जश्च भौवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इडा देवहोर्मनुर्यज्ञनिर्बृहस्पतिरुक्ता मदानि च गुंसृषद्विश्वे देवासु कवाच पृथिवीमातर्मा माहितुंशीर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमती देवेभ्यो वाचमुख्यासनं शुश्रूषेण्या मनुष्येभ्यः सम्मा एवाभवन्तु सोमायै पितरोऽनुमोदन्तु ॐ शान्ति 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 वामदेवाय नमः भगवान् शंकराय नमः अच्छा कर देखे वामाक्षिकेश्वर स्वामिने नमः नमः समर्पयामि करे ना मजा आया विजिट में पूरे दीपावली लगा था पूरे ओम ज्येष्ठाय नमः श्री भवानी शंकराभ्यां नमः वस्त्रार्थं अक्षतां समर्पयामि
श्रेष्ठाय नमः उपवीतार्थं पुष्पाणि समर्पयामि रुद्राय नमः आभरणार्थं पुष्पाणि समर्पयामि कालाय नमः गन्धं समर्पयामि दिव्यपरिमलगन्धं समर्पयामि नवविकरणाय नमः कमलाक्षरां समर्पयामि ओम बलाय नमः श्री भवानी शंकराभ्यां नमः धूपमाघ्रापयामि दीदी आप ऑलरेडी चाहिए ओम सर्वभूततमनाय नमः You know that you are tired. ओम प्राणाय स्वाहा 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 ओम ब्रह्मणे स्वाहा भवानी शंकराभ्यां नमः नैवेद्यं समर्पयामि मध्ये मध्ये अमृतानि समर्पयामि हस्तौ प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि मुखे शुद्धाचमनीं समर्पयामि తాంబూలం అక్కడే పెట్టారు పల్లవి గారు మీకు ఇచ్చే కదా పల్లవి గారు మీకు ఇదిగా ఆకులు ఉన్నాయి ओम मनोन्मनाय नमः भवानी शंकराभ्यां नमः ताम्बूलं समर्पयामि ताम्बूलचरणं समर्पयामि అక్కడ मैं पकड़ कर लेके अपने आप पकड़ के डालूंगा। देखो मैं पकड़ पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। सुवर्ण दिव्य मंत्र पुष्पं समर्पयामि। ओम श्री भवानी शंकराय हवाय देवाय नमः जन्माय देवाय नमः ईशानाय देवाय नमः देवाय नमः
वज्राय देवाय नमः वज्राय देवाय नमः धीमाय देवाय नमः महादेव देवाय नमः ओम नमः देवाय नमः ईशान सदेव नमः लगा रही है तर्पयामि सर्वं तर्पयामि ईशानं देवं तर्पयामि पशुपतिं देवं तर्पयामि रुद्रं देवं तर्पयामि उग्रं देवं तर्पयामि भीमं देवं तर्पयामि आनन्दं देवं तर्पयामि अवस्य देवं तर्पयामि सर्वं देवं तर्पयामि ईशानस्य देवं तर्पयामि उग्रं देवं तर्पयामि उग्रस्य देवं तर्पयामि उग्रस्य देवं तर्पयामि भीमस्य देवं तर्पयामि महतो देवस्य वर्तिं तर्पयामि इति तर्पय ओम अघोरे अघोरे सर्वे सर्वे नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् Everybody silent. सर्वं श्री परमेश्वरार्पणमस्तु. అంటే మామూలుగా ఎందుకంటే నిన్నటి నుంచి ఆయన సో మచ్ ఇంత చేసాం అంటే మన ఇంటికి వచ్చిన అతిథి కూడా చివరిలో గింజామని ఇచ్చేటప్పుడు ఎప్పుడంటే బాగా ఆనందం ఉన్నప్పుడు వాళ్ళ రాయన పడుతున్నప్పుడు మీరు ఏమడిగినా తదాస్తు తదాస్తు మనకేం కాదు అదే ఆ గింజామని తీయడం స్వామి మనకు కావాల్సిన మంచి మంచి అడగడం. ఓం ఆశాస్తేయం యజమానోసౌ ఆయురాశాస్తే సుప్రజాసమాశాస్తే సదాశ్యామాశాస్తే ఉత్తరాందేవ నిత్యామాశాస్తే భూయో హవిష్కర్ణమాశాస్తే దివ్యం ధామాశాస్తే విశ్వం ప్రియమాశాస్తే యదనేన హవిషాశాస్తే తదస్యాతద్యుజ్ఞాత్ తదస్మై దేవానాసంతాం తదగ్నిర్దేవో దేవేభ్యో వహతే వయమగ్నే మానుషాః ఇష్టం చ వీతం చ ఉభే చ నోత్యావా పృథివీ అగుంహసస్పాతాం ఇహ గతిర్వామస్యేదం చ నమో దేవేభ్యః. हर हर महदेवा सांब सदाशिवा भक्त शुभंकरा आश्रित मंदारा पाहि मां कैलासवासा. जय महदेवा सांब सदाशिव पाप विनाशा जय परमेशा. जय महदेवा सांब सदाशिव
పాప వినాశ జయ పరమేశ పావన శుభచరణ పార్వతి రమణ చంద్రకళాధర పాహీశ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ జయ మహదేవ సాంబ సదా శివ పాప వినాశ జయ పరమేశ మహేశ్వరాయ శివాయ ఓం మహారుద్రాయ శివాయ ఓం మహాకాలాయ శివాయ ఓం మహామంత్రాయ శివాయ ఓం గిరిజానాయక శివాయ ఓం హేమదనాంతక శివాయ ఓం త్రిభువన పాలక శివాయ ఓం ఆశ్రిత రక్షక శివాయ ఓం శృంగ విహారీ శివాయ ఓం గంగాధారి శివాయ ఓం త్రిశూలధారి శివాయ ఓం సంధానకారి శివాయ ఓం నాగాభరణ శివాయ ఓం పార్వతి రమణ శివాయ ఓం పావన చరణ శివాయ ఓం సుందర స్మరణ శివాయ ఓం అక్షయలింగ శివాయ ఓం లోక శుభాంగ శివాయ ఓం పాప విభంగ శివాయ ఓం వృషభతురంగ శివాయ ఓం శ్రీగిరివాస శివాయ ఓం జయ పరమేశ శివాయ ఓం పాప వినాశ దివ్య ప్రకాశ శివాయ ఓం నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ అక్షయలింగ లోక శుభాంగ దినకర తేజ జయ నటరాజ అక్షయలింగ లోక శుభాంగ దినకర తేజ జయ నటరాజ పావన శుభచరణ పార్వతి రమణ చంద్రకళాధర పాహీశ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ అక్షయలింగ లోక శుభాంగ దినకర తేజ జయ నటరాజ గంగాధరాయ శివాయ ఓం కరళకంఠాయ శివాయ ఓం గణనాథాయ శివాయ ఓం గిరిప్రియాయ శివాయ ఓం త్రిపురాంతకాయ శివాయ ఓం త్రయంపకాయ శివాయ ఓం త్రిలోచనాయ శివాయ ఓం త్రిలోకపాల శివాయ ఓం శితికంఠాయ శివాయ ఓం హరిప్రియాయ శివాయ ఓం సదాశివాయ శివాయ ఓం సోమప్రియాయ శివాయ ఓం పావన చరిత శివాయ ఓం శ్రీహరి వినుత శివాయ ఓం ఆద్యంతరహిత శివాయ ఓం కామిత దాత శివాయ ఓం సర్వవ్యాపక శివాయ ఓం జగన్నాయక శివాయ ఓం కష్ట నివారక శివాయ ఓం యోగకారక శివాయ ఓం జంగమ దేవా శివాయ ఓం జటాధరాయ శివాయ ఓం జగన్నాయక జయ జగదీశ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ జయ పరమేశ కైలాసవాస హిమగిరివాస హే జగదీశ జయ పరమేశ కైలాసవాస హిమగిరివాస హే జగదీశ పావన శుభచరణ పార్వతి రమణ
చంద్రకళాధరా పాహీశ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ జయ పరమేశ కైలాసవాస హిమగిరివాస హే జగదీశ సులోచనాయ శివాయ ఓ సుపూజితాయ శివాయ ఓ సదాశివాయ శివాయ ఓ పరమేశాయ శివాయ ఓ భుజంగభూషణ శివాయ ఓ దురిత నివారణ శివాయ ఓ గిరిజారమణ శివాయ ఓ పావన చరణ శివాయ ఓ హే త్రిపురాంతక శివాయ ఓ హే మదనాంతక శివాయ ఓ గిరిజానాయక శివాయ ఓ ఇల శుభకారక శివాయ ఓ కరిచర్మాంబర శివాయ ఓ సాంబదిగంబర శివాయ ఓ శూలాయుధకర శివాయ ఓ హాలాహలధర శివాయ ఓ అంబికనాథ శివాయ ఓ అక్షయలింగ శివాయ ఓ ఆశ్రిత బాల శివాయ ఓ అనంత రూప శివాయ ఓ సదా ప్రకాశ శివాయ ఓ శాంభవినాథ శివాయ ఓ సహస్రపాద శివాయ ఓ సహస్రనామ శివాయ ఓ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ ప్రభు ప్రాణనాథ హే విశ్వనాథ కరుణా సింధు హే విశ్వబంధు ప్రభు ప్రాణనాథ హే విశ్వనాథ కరుణా సింధు హే విశ్వబంధు పావన శుభచరణ పార్వతి రమణ చంద్రకళాధరా పాహీశ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ జయ మహదేవ సాంబ సదా శివ పాప వినాశ జయ పరమేశ మహేశ్వరాయ శివాయ ఓ మహారుద్రాయ శివాయ ఓ మహాకాలాయ శివాయ ఓ మహామంత్రాయ శివాయ ఓ గిరిజానాయక శివాయ ఓ హేమదనాంతక శివాయ ఓ త్రిభువన పాలక శివాయ ఓ ఆశ్రిత రక్షక శివాయ ఓ శృంగ విహారీ శివాయ ఓ గంగాధారి శివాయ ఓ త్రిశూలధారి శివాయ ఓ సంధానకారి శివాయ ఓ నాగాభరణ శివాయ ఓ పార్వతి రమణ శివాయ ఓ పావన చరణ శివాయ ఓ సుందర స్మరణ శివాయ ఓ అక్షయలింగ శివాయ ఓ లోక శుభాంగ శివాయ ఓ పాప విభంగ శివాయ ఓ వృషభతురంగ శివాయ ఓ శ్రీగిరివాస శివాయ ఓ జయ పరమేశ శివాయ ఓ పాప వినాశ దివ్య ప్రకాశ శివాయ ఓ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ అక్షయలింగ లోక శుభాంగ దినకర తేజ జయ నటరాజ అక్షయలింగ లోక శుభాంగ దినకర తేజ జయ నటరాజ పావన శుభచరణ పార్వతి రమణ చంద్రకళాధరా పాహీశ నమః శివాయ నమః శివాయ హర హర శివ శివ నమః శివాయ నమః శివాయ నమః
అక్షయలింగా లోక శుభాంగా దినకర తేజ జయ నటరాజా